साफा बा ए मुकेश तू ले ले जा पवित्र हो जाए पवित्र हो जाए पवित्र हमारा के अतना ही गाड़ी देले बा अतना ही हमारा का करियोले बा सुनील भैया हे शनिचरा बाबा हे शनिचरा बाबा ए जन्म में तकरा गोड़ में मरले बा लकबा अगला जन्म बाहर दे वो टेढ़े हो जा बड़ा हमारा लाज लागल बा सुनील भैया जरूरी बा ए मंच पर हमारा के केहू गाड़ी केहू ना हमारा के दल रहला एजा हम अभियंता जी से गोले बनी कार्यक्रम एजा हम सुदर्शन यादव जी से गोले बनी कार्यक्रम सभे कोई आई रहुए लेकिन लोथावा ना ससुर ते अपना के बनतर ब्यास देखो देखा तनी टेबुलवा में मुड़िया ढुकौल बा टेबुलवा में ना हे शनिचरा बाबा बहुत फालतू बात इज्जत तू ही राख इज्जत तू ही राख एगो तनी पप गीत गाई अतना एहनी का मन बढ़ल बा एकर बाबू धागा बांधत बांधत दाढ़ी बनावत बनावत मर गइले आई कहता जे टाइटन घड़ी हम धइल रहनी टाइटन घड़ी काहे खातिर दल रहल पाहुन के दहेज देबे खातिर ले लो अरे अतना तोर मन बढ़ल बा जे YouTube चैनल वालन के त मारत रे भारत रे तोरी हां सुनील भैया तोर चमावा खींच दे हां जी ले ले ए जे सब चली ए जे ले आई जवन माल होई त ले आई हट महाराज ले आई मन करे अंडी जवन ले आई मन कर के हो कर महाराज बरा ले पप्पी के ले दरमाई के ले जवन ले आई दारू बंदी वही बोलना चले चले आई वो माइक बना चले ले चली मैं चली आएगो हाउ हमारा जब गुड्डू बाबा बड़े तब कौन चीज के फेर ओसे का बोल कौना मेहरारू के मन ना हो कौना सोहागिन के साथ ना हो कौना औरत के इच्छा ना हो अरे राजा जी कहाँ रहल हो तनी फोन लगाओ अपना बलमुआ कहे तनी फोन लगाओ हाँ देवरा से नंबर मांग पहले हम तोहरे का पहले बता दी कहाँ मिलल बा एक करा के गाड़ी देता अरे करियावा कहता करी ई करियावा जानता रे के हां तारा बहिनी के भतार हो पवित्र डिटर्जेंट पाउडर एकर नामे बा पवित्र डिटर्जेंट पाउडर मां काली रोड सनबरसा गुड्डू जी हमरा के देले बनी 1 किलो सरफ काहे खाती एकर नामे हो पवित्र हिरे दे तोरा पुरिया में डाल तनी पवित्र आओ रे साफा बा ए मुकेश तू ले ले जा बहिनी के पूरी में डाल दे पवित्र हो जाए पवित्र हो जाए पवित्र हो अरे ससुरा रे बाप रे बाप ये एकरा के धारा ई ना सुधरे दी हम चाहते नहीं कि सुधर जाए लेकिन ई हमरा के सुधरे ना दी सुतार में करे भाला